पत्र नाई सुनन महापुराण जाने चकनी और चालला पनि घर के जिमा जिमानो सते का जाओ जिमानो दाचिता महापुरुष नि सुन लगा लागु छे रे सत्य जिमानो हां चलो जिमानो ताला चाले नंबर गेले वनी चल अमर के हे बहु चला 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 আগো নিনি এ সিনি নিনি এ পো পো যে জীবন তোমার বহুকে ডাকি আনবা मोर बहु ने का कथा बार्ता मते कह मुई घरर मालकिन है তোর চাবি তালা আছে होय তোর তালা মূর্ছা লাগি গেল না देखलो बो मोटा पर मुर्चा लागल नो ताला ইয়া বা হাদনা ক্রিস্টানি ভিতরে নে ফিকলা যে तेला दो ना रोई किया যে তোমার বহুকে কহবা होय মামু ডাকুছন তোমার নাগা দিকে বড় খবর রে বহুজি মা বলবো सते के ইয়া সটি चनाला बहुला बहु कांगला ननी हालो सतलो सतो ए कांगला कत हालो मने प्रेमा गुरकर काम नहीं नो काने काम अछि तो मने प्रेमा गुरकर केते कथा बार्ता चले मोर सुना मने के हई मने मारकु माजू हगरी मुनाले मन काम अछि होय তাহলে মনে যদি কাম আছে বলে কানা কউছর মামু ঘরে যে কহত पचरो तो मैं का बोल छन भाई मामू को पिला गो हमको काना कउछ कहत যে জীবন না জীব তোমার ইনকে কহি আইছিল জায়গা কে महापुरुष घर सेवा करी आइतिलु যে মা দুর্গা কেনা দেলে নাই শুনলি রে শুনলে আগো সেটা বি নে দেলে নাই গো পিলা আমার নাগা টিকে ঘর দিব আমন নাগা জানলে का करब तमे और की कहत পূজারি মুই का कर सको হলাসি काना মন্ত্রী হলাসি हेती लागी होले होले